चली काजी बाबूजी का रे बच्चिया ये बताई कि हम देखले बानी लड़की जाली सन तो मेन रोड से जाली सन आई हमरा को शॉर्टकट रास्ता से लिया के जाता नहीं वो पैदल। अरे लिया जाए थई वो अरे फरियाब ना तू बार बार जाके नहीं हरे रहत हई सब अपने दुनिया अपने गाँव में रहत था शहर के मेले में नवरात्र में कहीं देखावत हो तू जाके का बार बार भागत है गाँव में सुनी ई कुल का कहतन गिरे वाला शर्म नहीं खेला गत का कहत है कहतन कि फरियावे के ले जातनी काजी वही से तीर छले चलत है कि फरियाब ए भगवान बतावा घोर काल जुग यही के चलते हम ससुरा में ना रही ना अपन नैहरे में रही ना। सुनी जब रउर लइका घर हइये नहीं खन बाहर गइल बड़न तो हमरा के काहे के लिया के जातनी फरिया ही खातिर। हां तब का खातिर ले थे हाय रे माई काजी हम ना जब रो संगे हम ना अपना घरे जाइब माई बाबू कहा रहब लेकिन चलबू नहीं मजा तो छोटा बा काहे न चलबू जब फरियाद थई कपार के बोझावर आ जाई लइका बाहर में रहत अब 6 बार शादी कइले हो गेल एक बाल बच्चा ना भइल जब देख तब नहीं हरे भागत है नहीं हरे रहबी काजी सारी शादी ना ना नहीं में कइले हई हां छोड़ चल अजी ई बताई रोए अपना खातिर बियाह कइले बनी कि लइका खातिर। अरे हम लइका खातिर बात है कि अपना खातिर कहत हई हम ये भगवान इनकर इरादा ठीक नहीं के लागत काजी ये बताई हम बेटी सामान न बनी तो हम का कहत हई हमहू पतो ये ना कहत हई दादा का होई हमरा कुछ समझे नहीं के आवत। चला पहले चल के देखी कि ई फरियावे कहतवन इनका काता नहीं के फरियावे के ताऊ बा चली हम तोहरा लोग ना कहत हई काजी अब कहाँ लिया के चलब इतना दूर तो लिया दिहनी। अरे वो जाए पीपल का पेड़ बयांगा बा वो जे कुल बढ़िया हो जाई चल बढ़िया ठीक हो जीबी। अरे बाप रे बड़ी हमके डर लागता कि बुढ़ावा ले चल के का करी खा ना करी बुढ़ावा के ज्यादा ठीक नहीं खेला गता इतना दूर आ गइल बनी अब ना जीबू तो जेबू कैसे पीछे में जेबू कहीं नीचे से दूसरे को दिया सन का हो जाई हाय आगे जीबू तो बुढ़ावे बा चला बुढ़ाऊ चलबे ना करम का करी आज 3 दिन हो गेल नवरातन चढ़ले आ चेला चपाटी के पते नहीं चलत कहा जानी कहाँ बड़ा सा मोय भूत दबा दिले बड़ा सा का कौनो बीमार हेमार नहीं खस होता पेटो नहीं दुखात ना हो जे करारा होता ससुरा कति के वैसे धंधा हमारे कैसे चली यही तेरी भादो भादावारी लागल बाटे समझ में नहीं तो अब कौन हम धंधा करी एक आध वो केनहू ले भुलाइल भटकल अतस तो हमारो नवरातन में खर्चा पानी चल जते यार मेला लागे वाला बा बड़ा भारी जाके हमहू मेला में ठेला लगैती तो कितना बढ़िया रहा का करी अब तो भर नवरातन जगह बैठ के माछी मारत नहीं बुझाते नहीं कि अब हम का करी गजब स्थिति न हो गइल बाटे गोला तरिए बाबा अरे ई त पुराना चेला बोला थे बाबा खुश रह आनंद रह काजी बाबूजी हां ई कहां ले आइल बनी ये ना बाबा हम तार दुख के समस्या दूर करी हां ए बाबा तार पैर पर थे बढ़िया से देखी हमर पतो घरे नहीं खेरो पावत नहीं खेरा पावत अरे रह के ना लेतिया ई हमारा के बाबा तो झरवावे खातिर ले भूत करा धइले बा कि नय हरे रहतिया उल्टे सीधा सोचत नहीं तोर पतो हिए हां ए बाबा एकर बाल बच्चा नहीं होत हाथा ना बढ़िया भी तब ना पे करे में कमी बा तनी देखी ओइसे तो रहबा के आई नहीं हम त जाना तल न नवरातन में बड़ा घरी पूजा पाठ में कितना खर्चा बैठेला ना ए बाबा खर्चा दे तो बचा ली हमर पतो ये के ए बाबा अब बचा ले बा इतना काहे टेंशन लेतल का भइल बाटे पूछियो करे से गाप नहीं खेरत सब नहीं हर रह के ढेर करती है ई हां का दिक्कत बा हो ए बाबा हमार अंदर तो कोनो दिक्कत नहीं खे कौनो दिक्कत नहीं खे ना काहे खाली नहीं हरे रहतौ रउआ तो कहत नहीं काहे नहीं रहतौ
जन्म करम भइल होई जा हमरा के ज्यादा आधा सामान मिलल नैहरे में। अब बियाह शादी भइल न हेरे रहे खातिर। ए बाबा बियाह शादी भइल त ससुरा में का तकियावा लेके खसी सुतब। अरे एकरा बड़ियार रोग बाटे। कहाँ छिए बाबा? एकरा में 2 गो मुर्गा चाहिए सो देहाती। हाँ बाबा लिया देब। लिया देबे? हाँ बाकी ठीक कर दे। तो हर से ना मिले सो ओकर खर्चा देबे के पड़ी। खर्चवे ले ले तो 12 24। नहीं है बाबा 200 रुपया ले ली। गरीब है मुआई हमारा के। अरे ससुरा 200 का तो मछरी नहीं खिसा मिलत। ना बाबा छोटा छोटा मिली। हाँ सब पूजा पाठ दे दे। गरीबी नवराथन आई बाटे। ए गरीब भादो भदवारी में पैसा ना देख ले खाली हाँ पकिटिया। का रे पैंट कसम पहले बड़े रे। ई पैंट हमारे बाबा पहिरत रहा। सरावा मैं खानदान है पर जिंदगी बिता दे बस का। हाँ तुम देखी बढ़िया से। ससुरा खेड़ियो नहीं कटाई का अबे। ना बाबा हमारा के मत देखी पतो हिया के देखी। पतो ही आले बेसी तो तोरा में जाना तो परेशानी बाटे। ए बाबा हमारा पेटवा आई ठेला कबो रह के। सरावा गोश ना बनाओ थोई रे। देख ले बढ़िया से ऊपर हमारा पर खेत दिक्कत। तोहारा खातिर डॉक्टरी में जाए के पड़ी। गैस बनाओ थोई गैस। हमारा पतो ये परेशान का होला के पर माई से नहीं खेलो भछवा देले हमारे को। ई काहे? हमारो पेटवा आई ठेला रह के। हम बुझाता नहीं इतना बढ़िया पतो है बिया ना कि तोरा पूरा खानदान के पेट उठत होई। ना ये बाबा हमार खानदान वैसा ना बढ़िया। हम जानता नहीं सब कुछ हम जानता नहीं। ऐसा बात नहीं खे। खर्चा पानी दे। खर्चा दे दे जल्दी करियो खाता में भेज दे। खाता में वाला ना सिस्टम चलेला नगदा नगदी। नगद ना तब कैसे होई? तब ले जाओ वही तरी भोग आई तू जा घर झेलो वही तरह। नहीं तो झारी हम लिया ना जतन लेना आइब। ले आइब। हाँ का करब? फोन खत्म लाई खवा आज यहाँ से गाँव में के मंगवा ले दे दे। काम करी हमारे जल्दी फरी आई। तोर काम करी। अरे हमार ना है महाराज पतो हिया के काम करे के। हाँ का हो? ना का जी बाबा तू अपन भीतर के बताओ। इका कहता नहीं है बाबा आए देखो तो लतार पतो खिसियातिया। हम क्या करी? हाँ सुनात ना थोड़ा जोर से बोली। ओ सारावा बहिर वाला। ए बाबा हाँ देखाना कम लागतनी आ ढोड़ी चाटना ज्यादा। ए हम के बाबा ना है हो। देखो तो कि ना हाथों में जाप बाटे आ गोलों में जाप बाटे सब कुछ माफ बाटे जान जा। हाँ तो गौर में लटकले बानी कंठी माला तो कंठ नहीं की लंठ बानी आ संत नहीं की सरखंड बानी। ऐसा कुल इल्जाम मत लगावो जान तड़ू ना। नवरातन के तो शराब दे देता है। देखा कर लेबे जब ने रहुआ पड़त तने हमर बुढ़ावा। माने तू अपन अंदर के बात बतावो तुम्हारा भीतर का बा। को जी दिक्कत परेशानी बतावो अंदर के और का तू समझतड़ू हो। हमारा एगो ही चीज के कमी बा। का? भातार की। भातार हमार बाटे सऊदी। तो अब तो ओइ जे हिलता खूब हौदी। सही कहतड़ू। अभी एकर तो समस्या के उपाय हम ना कर पाइब लागता ना तो कर पाइब। अब गही उपाय बा। देखो हाँ रोज किरिन डुबला आवे के पड़ी। किरिन बोला हाँ हमारे संगे आके हिलावे के पड़ी। हो बाबा। अरे अगरबत्ती हो। अगरबत्ती कहता पतो हिया का भइला? अगरबत्ती कहता बा का कुछ बोलत है? ना होई दी का भइला? अरे ई देखो जुर्म होता। अरे बाबा हमारा आज के बाद का कुछ कर ना। ए उठा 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 उठा। अरे भैया काली में सवार हो गली। ए बाबा कैसा जे देखी पैसा देता ना ये गणा सा हमनी पर। कहता नहीं उठी। सर भाई क्वेश्चन तोरा पे का विश्वास कहली रहा। हाजी? ए उठे कहती। का ए बाबा का हो? ई बताओ अगरबत्ती देखा हिलावे के ना पड़ी। हो कि हिलावा ना बाबा हवा देख देख के मारन के खसी ले जाके राती वो किरिन डुबला हिलावे ला। अरे हम अगरबत्ती हिलावे के कौन पड़ी है? और कुछ ना कनी। हां देखेला कम आ लूटेला ज्यादा है। रुक अजय बुढ़ाऊ हां है पतो हिया। हेने
कैसे ना गाड़ी आई रहलन जी? अरे बढ़िया, हमने पूरा खानदान का भूत बैठा दल से जे। हाँ ना, जब खानदानवा के भूतवा बैठिए गो रहे तो हमारा काहे खातिर ले आइला नी? तो माई न करवा दल डोलिए में विदाई कइले से ना, बस खोई छवा में लपेट के बांध देल। अब परेशान कइले हमनी के जा। काहे हो जागुनी हनी क्या की जानतनी? हम देखावले ना, इहे बाबा बतावले, काहे ना पूछा हाँ ना, जब देखबे करलन बाबा तो ई बताई कि पहले काहे खातिर मुर्गा मांगतवन या रुपया? तन मनी रह गइल है ना, उहे बकी का बैठा दी है ना, भसान हो जाए। डरा ये बुढ़ाऊ, बुढ़ावती में तू सठिया गइल बड़ा। चल, हम तो जानते कि मर्द हमार घरे नहीं, सऊदी बान त नैहरे में रहब। तो ई नैहर के रहला के मतलब ई ना भइल। बाबा कोई ना। चल गइलन। अच्छा, बनारस गंगा जी नहाए गई ना? नहीं डुबकी लगावे ना, ओहि में डूबे गइल हवन। कहाँ चेमर हकाए? काजी अनहरा गइल चप्पल पहनी? अच्छा, चप्पल आवा हो धीर, हम ना देखत है। देखत नहीं की सही कहला तुम कि बुढ़ावती में दिमाग बच्चा के बुद्धि हो जाला। का करे के तब? ये बैठ के अब बाबा खातिर जप कइल जाओ। जब कहले बाबा आ जाई। हाँ, ई बाबा के न खलसिया तुम्हें पगला गल बन चली जी। चल बाबा बाबा कइले बानी। बड़ा बाबा बढ़िया फरियाद।